कि हे गुरुदेव, जिसे धन का देवता कहते हैं, जिसे धन का देवता कहते हैं, वो कुबेर कहां से आया, कैसे हुआ कुबेर का जन्म और कुबेर कैसे बना? बोलो शंकर भगवान की जय हो। जिसे भगवान शंकर मित्र के रूप में मानते हैं, शिव जी के मित्र के रूप में किसे कहा गया है? कुबेर। शंकर जी का मित्र बताए। कुबेर के नजदीक रहते हैं कौन? देवाधिदेव महादेव। बोलो शंकर भगवान की जय हो। ये कुबेर है कौन? कहां से आया? कैसे धन का मालिक बन गया? देवताओं में सबसे ज्यादा मंडल, देवता मन में सबले बड़े गौंटिया कौन? कुबेर। हां। बताए लगे सूत जी महाराज, तृणबिंदु नामक एक ऋषि रिहिस, तृणबिंदु नामक एक ऋषि। ओकर पुत्री के नाम सुचिता। वो महात्मा के बेटी के नाम सुचिता। और ब्रह्मा जी के पुत्र होइन पुलस्त मुनि। देख, ब्रह्मा जी के बेटा पुलस्त और तृणबिंदु महात्मा के बेटी सुचिता। अब पुलस्त मुनि आश्रम में तपस्या करत हे, त तपस्या करत हे, त तृणबिंदु महात्मा भी उही जंगल में वास करे परिवार के। संत महात्मा मन के सब डेरा लगे रहय, हां? जंगलवासी, भजन कीर्तन करत, जीवन ला भगवान पे समर्पण करे। जनम जनम मुनि जतन कराही, अंत राम फिर पावत। भगवान की लीला देख, कथा सुने लायक बात, बैठे के बाद भी कभी कभी पुण्य क्षीण हो जाथे। बोलो शंकर भगवान की जय हो। देख, बड़ा अच्छा भाव आ गया, सुनो ध्यान से। कथा सुने ल आथन, बड़ा अच्छा बात हे, पुण्य मिलथे, लेकिन कथा स्थल में बैठ के हमर ध्यान ह कथा में नहीं रह के, एक रद्दे सांसारिक चीज में सोच में बैठे हे। सामने वाला देखने वाला कही कि कथा सुनत हे, लेकिन कई झन अइसे रहिथे, तेमन कथा नहीं सुनत हे। ओकर सोच हा कहीं दूसरा, यहां होने के बावजूद वो नहीं। त ये चीज बिल्कुल मत होय, सावधान। एक झन संपन्न आदमी रहा, संपन्न के मतलब मंडल आदमी कहि दे, वो कभू कथा वथा सुने बर नहीं जाय। ओकर घर वाली रोज के प्रेशर दे, गांव में ओतेक बड़ कथा होथे, जा। खाली सूत सूत के काटत रथे तो टीवी। कतको झन के अब घर में कोई काम नहीं है ना, मान लो कोई काम नहीं है त अच्छा अच्छा ग्रंथ ला राख ना, अउ नहीं तो 1 घंटा रामायण ल देख ले कर, 1 घंटा श्रीमद् भागवत ला देख ले कर, 1 घंटा सुख सागर, शिव पुराण, ये सब चीज। नहीं तो अब साधन आगे, पढ़े के मन नहीं है तो टीवी में देखना एक कथा, अच्छा अच्छा संस्कार, ओकर से तोर जीवन में लाभ होही। बोलो शंकर भगवान की जय हो। वो संपन्न आदमी ला बड़ जोजियाइस ओकर घर वाली। एक दिन ओला गुस्सा लागिस, खाली रोज के जा जा कहय, ले जात हों कि। खाना वाना खाइस आराम से ठट के सही सही। पूरा पब्लिक बैठे रहे, महाराज अब तब आने वाला है। संपन्न आदमी का आगमन हो। वो कभी काकरो घर के निमंत्रण में नहीं जाय, न किसी नहीं। अउ आज कथा पंडाल में ही सब देख, संपन्न आदमी हो, संपन्न। एक झन ह, अब बेरा मोला काम आय रहिस होही, अपन सांफी ल जेठा आइए, आइए किहिस, बैठिए, आइए, बैठिए, बैठ गे संपन्न। आइए बैठिए किहिस, संपन्न आदमी बैठ गे। महाराज के आगमन होइस, महाराज ध्यान लगाइस, वंदना करिस, अउ आंखी मूंद के वंदना करिस, एती संपन्न आदमी तक आंखी मूंद दिस। सुनत, महाराज वंदना चालू करिस, संपन्न आदमी तक बैठिस, अउ थोड़ा देर बाद आंखी ल मूंदिस, सुत गे। आँखी ल मुंदिस अउ सुत गे। भगवती महाराज के कथा पूरा हो गे, आरती हो गे, प्रसाद बंटा के सब जात हे। त ये सांफी वाला जेब जठाए, भाई साहब, भाई साहब, क्या है? कथा हो गया? हाँ, सिरा गे। त सुते हे ते का कहा? बहुत आनंद आया, बहुत आनंद आया, बहुत बढ़िया। त ये सांफी जठाए हे ते का किहिस, भाई साहब, जाइए, जाइए। एला गुस्सा तक लागिस, जतका बेर के आहे सुते हे, अउ आनंद आया कथे दोकहा। जाइए कि अब वो संपन्न आदमी अपन घर में आइस वो, अब अपन घर में आइस त ओकर घरवाली पूछिस, आगे स्वामी? हाँ, आगे। कथा सुने? कथा सुने? हाँ, सुनाया। तीन ही शब्द तो हुआ वहाँ का, तीन ही शब्द हुआ है वहाँ। काय काय? आइए, बैठिए और जाइए, उतना ही बस तो हुआ का। अब बाकी बेरा सुते रहिस गा। 3 घंटा ल ओ बइठिस हे कथा सुने ला, अउ अपन घरवाली ल का कहा हे? वहां गया तो तीन ही शब्द सुना हूं मैं, तीन ही शब्द हुआ है 3 घंटे में। क्या क्या? आइए, बैठिए और जाइए, और तो कुछ नहीं हुआ। तिहां ते प्रेशर देत रहे, जा, जा। ओकर घरवाली का किहिस सेठानी, वो तीन ठन सुन के आए हे, तेला मंतर बना ले, आइए, बैठिए और जाइए। अब येला जप, भगवान दया करही। अब दिन भर भागवत करा जाग सुते हो, रात की नींद नी परे, त लट्टू ल बुझा दिस हो चकचक। तभो ल नींद नी परे, सेठानीन सुतत हे, सेठ जागत हे छटपटी, लट्टू ल सब ल बंद कर दिस। उंकर घर चोट्टा खुसर गे उही दिन। उ सेठ घर उही दिन चोट्टा खुसर के खिड़की ला कूदत हे। ओतकी बेरे सेठ सोचिस, नींद तो नी परत हे, मंतर ल दोहराना चाहिए कि खिड़की ल खोल के चोर ह जस्ट कूदने वाला हे। अब ये बिस्तर में सुते सुते जोर से का किहिस, आइए। चोट्टा कथे, कइसे टाइप के जान डरिस? मैं तो यहाँ तहाँ ले कूदत हूँ, दिन कुछ न कुछ, कोन आय? चोट्टा का सोचिस? नहीं, नहीं, अंदर में कोई कहत होही। मोला कइसे देखही नहीं दी? अब उहाँ खिड़की ल कूदिस हे। हाँ, अभी बढ़िया। खिड़की ल कूदिस, ओकर दूसरा मंतर चालू, बैठिए कि। चोट्टा कथे, ए सीसी कैमरा लगे का ते। आइए कि खिड़की करा आय तहन आइए कि, अब कूद के अंदर में आय त बैठिए का। चोट्टा कथे, मैं नी रहंव ददा, ये थाना वाला ल बलाही अउ कस के हंटर लगवाही, मैं नी रहंव कि। अब खिड़की डहर ले जइसे कूदत हे, ये तीसरा मंतर ल किहिस का, जाइए। चोट्टा कथे, मोला चिन डारिस, मोला चिन डारिस। ओतका बेर तो भाग गे, रात भर चोट्टा सोचे, सुबह जाके क्षमा मांगहूं, थाना में रिपोर्ट मत करबे कहूं कि। अब वो चोट्टा ल देखे नहीं हे, चोट्टा जबरन के सोचत। अउ चोट्टा चोराय रहय ते, दूसरा घर के चोराय, तहू समान ल लान के बिहने किन ओ सेठ ल दे दिस। सेठ कथे, काय? क्षमा करबे, रिपोर्ट झन करबे का। वो सेठ ल समझे नहीं आय। मोर नाव मत लेबे, मैं आज के बाद नी चोरांव। अउ जतका चोराय रहेंव तोला देत हों सेठ किहिस, अउ पांव परिस पल्ला। ओकर घरवाली आइस तेला बताइस, मोला समझ नहीं आत हे, एक आदमी आइस अउ येला दे के गिस, अउ थाना में रिपोर्ट मत करबे का। तब ओकर बाई समझ गे, ते काली का कहे रात की? तब बताइस हो, लट्टू ल बुझाय हों, आइए कहे हों, अउ बैठिए कहे हों, अउ जाइए कहे हों। त वो चोट्टा काली हमर घर आय रिहिस, तोर मंतर काम कर गिस, घर के सामान ल चोराय नी सकिस, भाग गे, अउ डर के मारे चोराय सामान ल अउ लान के दे दे। त जरा सोच मालिक, ते कथा स्थल में जाके तीन ठन बेकार शब्द लाने, अउ ओला दुहराय, त तोर फायदा होगे। अउ कथा ठउर में जाके सही शब्द ल सुनते, कथा के, अउ ओला दोहराते, त कतका फायदा होतिस। कथा पंडाल में आय के बाद मन ला केवल ही केवल कथा में, शिव जी के चरण में लगा। बोलो शंकर भगवान की जय हो। तृणबिंदु के पुत्री सुचिता सखी सहेली के साथ अब आश्रम बसे रहय संत महात्मा मन के। त संगवारी मन साथ हंसी ठिठोली करत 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 पुलस्त मुनि तपस्या करत हे ते स्थान में पहुंच गे। हाँ, आवाज करिन, चलत हे इंकर गोठ बात हंसी ठिठोली, डिस्टर्ब हो गे। पुलस्त मुनि के ध्यान भंग हो गे। पुलस्त मुनि गुस्सा गे। पुलस्त मुनि कथे, "ए लड़की, यहाँ मैं तपस्या कर रहा हूँ, दिखाई नहीं देता? इधर मत आना।" त वो चेताय तभो ले टहलत टुहलत, अब वो एके जगह इलाका, ओकर तपस्या स्थल डहर पहुंची जाय कोई न कोई। भड़क गे, तपस्वी श्राप दे दिस पुलस्त मुनि। जाओ, सुनो कन्याओं, आज के बाद मेरे इस तपोस्थल में जो भी लड़की आएगी, आते ही गर्भवती हो जाएगी, गर्भ ठहर जाएगी। मोर तपस्या स्थल में जे कन्या आही, आज के बाद ते गर्भ ठहर। डर्रा गे। कोई स्त्री, कोई कन्या ओती नहीं जाय पुलस्त मुनि आश्रम। समय बीते लगे, बीते लगे। भगवान के लीला। एक दिन सुचिता बैल ला आश्रम, गाय गरू सब रथे आश्रम में। हाँ। बैल ल सुंदर चारा खिलात रहय, ओकर रस्सी ल पकड़े रहय। अचानक बैल दौड़िस अउ रस्सी ल पकड़े सुचिता। बैल के संगे संग खिंचात, खिंचात, खिंचात पुलस्त मुनि के तप स्थल, पुलस्त मुनि के तप स्थल में सुचिता पहुंच गे। अब वो जगह श्रापित रहिस, श्राप के कारण ऋषि पुत्री सुचिता गर्भ ठहर गे। बोलो भागवत भगवान की जय हो। ये बात जब अपन पिता ला बताइस, तृणबिंदु महात्मा ला, महात्मा आइस, पुलस्त मुनि निवेदन करिस कि आपके श्राप मोर पुत्री ला लग गे, ओकर दोष नहीं, बैल के खिंचाव में आ गे। निवेदन करत, गर्भ ठहरे, विवाह नहीं होय, विवाहित नहीं, तब आप ओला कन्या पत्नी के रूप में स्वीकार कर। तब पुलस्त मुनि, ब्रह्मा पुत्र पुलस्त मुनि अउ तृणबिंदु के बेटी सुचिता के मंगल परिणय होइस। बोलो भागवत भगवान की जय हो। पुलस्त मुनि अउ सुचिता दुनों दाम्पत्य डोर में बंधिन, एकर आशीर्वाद से, पुलस्त के आशीर्वाद से विसर्वा के जन्म होइस। बोलो विसर्वा महाराज की जय हो। ब्रह्मा के पुत्र पुलस्त, पुलस्त के पुत्र विसर्वा, अउ विसर्वा के पुत्र होइस कोन? कुबेर। विसर्वा के पुत्र कुबेर। त रावण तक विसर्वच के बेटा हे, अउ कुबेर तक विसर्वा के बेटा हे। मैं अभी कुछ देर पहिली बतात रहेंव, रावण जइसे अनंत नारी लानिस, विश्वकर्मा मुनि के तक, विश्वकर्मा मुनि के भी एक रानी नहीं हे। रावण के माता अलग हे अउ कुबेर के माता अलग हे। सचमुच में श्रीमद् भागवत महापुराण में बताय गे हे, बड़ा अच्छा बात। देवता अउ दानव ह एके खदान ले निकले, एके जगह। ददा एक अउ दाई दो। अब बाप एक, त एक झन लइका राक्षस के, एक झन लइका देवता के। त महतारी के काम हे संस्कार। पिता तो पुरुषार्थ से संतान तोला दे दिस, लेकिन महतारी के काम हे ओला संस्कारित बनाना। काबर छोटे लइका काकर अधीन रथे? माता के। काकर अधीन रथे छोटे लइका? तो पापा का अधीन नहीं रहे, माता का अधीन। महतारी के बात ला ज्यादा होथे। पापा ला कई झन छोटे लइका मन डर्राथे, तोर पापा ल बताहूं। कई झन मन उसने धमकी देथे, तोर पापा ल बलात हंव। अउ पापा ल बलात कही नहीं, तहने हो जाथे, सहम जाथे लइका मन। काबर? वो चटाक ले वाला हे। पापा थोड़ा भय दिखाथे। अउ जरूरी हे, मम्मी के ममता अउ पापा के भय। भय बिना होई ना। ज्ञान भी भय दिखाना पड़थे। मास्टर हा तोला लइका ला कहींच नी चेताही, अउ थोड़ा बहुत डांटही फटकारही नहीं, तो लइका होशियार होही का? होही का? चढ़ जाथे लइका। हमन पढ़त रहन ना, त टेबल में हाथ ला मढ़वाए हमर गुरुजी। रायगढ़ में रथे, अभी डोकरा हो गे हे, कार्तिक गुरुजी का हे, कार्तिक बरिहा। टेबल में, कठवा के टेबल में अइसे मढ़वाए अउ ऊपर से रूल में मारे। त बिकट पीटे पहिली गुरुजी ह, त भारी मार खा। तेकर सेती पहिली पढ़े ते मन बिकट होशियार। वो पहिली 10वीं पढ़े ते, अउ अभी को का बीए कॉलेज वाला ल, वो कैलकुलेटर में जोड़ही अभी वाला। अउ वो ज्यादा ऐसे 15, 5, 20, 20, 20, ठीक, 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 अच्छा, जोड़त जोड़त पूरा जोड़ के बता दिही। गणित ओकर तगड़ा हे। बोलो शंकर भगवान की जय हो। अइसे ज्ञान पहिली गुरु। माता प्रथम गुरु कहलाथे, जे बच्चा ला जीवन जीना सिखाथे, चलना बोलना माँ सिखाथे। माता ये काम करना बंद कर दिही त लइका बइठमाल हो जाही, बइठमाल हो जाही नहीं। शुरू खड़े होय बर कोन सिखोथो? तुमन सिखोथो नहीं। ये दीदी, पापा के दे, पापा। तब वो लइका बोले ल सीखथे, चले ल सीखथे। प्रथम गुरु कोन? माता। गुरु के मतलब का हे? जहां से तोला अच्छा बात सीखे ल मिलिस, वो तोर गुरु। एक दो गुरु नहीं रहा, तोर मरत ले तोला गुरु मिली। जहां से तोला ज्ञान मिल गे, वो तोर गुरु बन गे। बोलो शंकर भगवान की जय हो। संस्कार नहीं मिल पाइस, तेकर सेती पिता एक, पुत्र मन दो रास्ता भटकिन, एक देवतुल्य बनिन, देवता हो, एक अधर्म के रास्ता, दिति अउ अदिति। ईचो कैकसी। देख, विसर्वा के पत्नी कोन बनिस? कैकसी। कुबेर जब सभ्य संस्कारी बन के ब्रह्मा जी के, शिव जी के ध्यान करे लग गे, तब देखे लग गे दैत्यराज सुमाली। सुमाली सोचे लग गे, अउ सुमाली अपन बेटी कैकसी के शादी छल से विसर्वा के साथ करवाइस। बोलो शंकर भगवान की जय हो। अउ छल से विसर्वा से शादी होय के कारण विसर्वा खुद श्राप दे दिस, तुमने धोखे से मुझसे शादी किया, इसलिए जा, ते जनम देबे ते लइका राक्षस होही। कैकसी जनम दिस रावण अउ कुंभकर्ण। रावण अउ कुंभकर्ण राक्षस, लेकिन ये कुबेर धर्म के मानने वाला, सत्य के मानने वाला संस्कारी शिव जी के तपस्या करे लग गे, कठोर तपस्या। बोलो शंकर भगवान की जय हो। अउ जब तपस्या करे हे तो विश्वनाथ भोले बाबा प्रकट अउ आशीर्वाद का किहिस, पंचलोकपाल होथे, देवता में पंचलोकपाल। चतुर्थ लोकपाल के रूप में तोला मैं नियुक्त करत हंव। हाँ, ये चतुर्थ लोकपाल। अउ आज से ते धन के देवता रह। तोला मैं अलकापुरी ल देत हों के, अलकापुरी, वहां राज कर। हाँ, अउ देवता जतका हे, तेमे धन के देवता चतुर्थ लोकपाल के रूप में तोर यश गाए जाही। कुबेर के नाम से प्रसिद्ध होबे। बोलो कुबेर महाराज की जय हो। धनपति देवता की जय हो। भोलेनाथ आशीर्वाद दे दिस। कुबेर वरदान में पुष्पक विमान मिलिस। का विमान? पुष्पक। ओमे कतको झन बइठ जा, ओमे जगह कम नी परे, होबे नी करे। ते 50 झन बइठबे, तभो हमाबे। ते 100 झन बइठबे, तभो हमाबे। ते 200 बइठबे, तभो हमाबे। विचित्र विमान, पुष्पक। न वो टूटे, न वो फूटे, न वो पंचर होय, न हवा भरे लगे, न पेट्रोल डाले लगे। वरदानी विमान, पुष्पक कुबेर ल मिले। तीन लोक 14 भुवन में कोई देवता कर, काकरो कर नहीं वइसने हेलीकॉप्टर। कहीं न कहीं बिगड़थे नहीं, बनवाथस नहीं। साइकिल वाला बेचारा चैन टूट जाथे। त फटफटी वाला के वो किक मारत, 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 मारत तक कइसे पलक खराब होगे। कुछ न कुछ हर वाहन के बिगड़ जाथे, लेकिन पुष्पक विमान अइसे विभूषित रहिस, जे कभू टूटिस न कभू नहीं। त ओमे नजर काकर पड़िस? रावण के। नजर पड़िस रावण के। कुबेर के विमान। रावण कथे, नहीं, नहीं, ये हेलीकॉप्टर ला नंगा कर, एला मेला। कुबेर ऊपर चढ़ाई कर दिस। कुबेर अपन भाई ऊपर। कुबेर, क्या बात है? का बात है बड़े भाई? मैं मांगत तेला सोझ बाय दे, नहीं पीटहूं तोला का। वो तो देवता मन पल्ला भागे, बिकट अत्याचारी, बिकट बलवान, चलत दसानन डोलत अवनी। इस पुष्पक विमान को मेरे हवाले कर दे। विमान ला मोला दे, ये तोला नहीं फबे, मोला फबे। कुबेर कथे, मैं बिकट तपस्या करे हूं भैया, ते ले दे, ले दे, हाँ। तोर कर का चीज के कमी हे? तोला दुनिया देख के डर्राथे। एक ठन मोर कर हेलीकॉप्टर हे, रहन दे न गा। वाह, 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 बरसात नंगा लिस। रावण कर जतका हे तेहा छीने झपटे वाला। अत्याचार। माँ नहीं मात पिता नहीं देवा, साधुन सन करवावहीं सेवा। जिनके यहाँ चरण भवानी, ते जानहु निश्चर सब प्राणी। जे माता पिता ल नी माने, धर्म ल नी माने, बड़े के आदर नी करे, अवहेलना करथे, उही निशाचर ए आज भी। अउ जे अतका संस्कार ल मानथे, उही ह देवता ए आज भी। इहिंचो तक देवता अउ दानव विराजमान हमर बीच में। जे धर्म करम करत हे, सत्य ल मानत, ती तो देवता ए। अउ जे सब चीज ल पेलत हे, ती ह राक्षस। बोलो विश्वनाथ भोले बाबा की जय हो। कुबेर महाराज धन के देवता शिव जी बसइस अलकापुरी में। हाँ। और शंकर जी कहने लगे, कुबेर जी चिंता ना करें, जब भी आप मुझे याद करें हम दर्शन देंगे, सदा आपके समीप रहेंगे। बोलो धनपति कुबेर देवता की जय हो। चलिए एक भजन के आनंद लें। गुरु मूरति गति चंद्रमा, सेवक नैन चकोर। अष्ट पहर निरखत रहूं, श्री गुरु चरणन की ओर। ऐसा डमरू बजाया, भोलेनाथ ने सारा कैलाश देखो मगन हो गया। हर हर महादेव। कैलाश चलो, डमरू बजा दे। ऐसा डमरू बजा भोलेनाथ ने, सारा कैलाश पर्वत मगन हो। ऐसा डमरू बजाया भोलेनाथ।